कहानी भाई चाय बेचे वाला के जी कुर्सी के चक्कर में नाच देले साता के सुन लो कहानी भाई चाय बेचे वाला के कुर्सी के चक्कर में नाच देले साता के तो यारमी के जिंदगी के साथ खेले वाला हवे चाय बेचे वाला 40 साल के नौकरी के 4 साल करे वाला हवे चाय बेचे वाला नया नया नियम से नाश करे वाला हवे चाय बेचे वाला। कलिंग स्टूडियो मुसेपुर छपरा। पहले कोरोना के कोइले बहाना ए जी अपन रैली निकालस रोजाना पहले कोरोना के कोइले बहाना अपन रैली निकालस रोजाना तो आली जाली भाषण से मोह लेवे वाला हवे चाय बेचे वाला आर्मी के जिंदगी के साथ खेले वाला हवे चाय बेचे वाला नया नया नियम से नाच देवे वाला हवे चाय बेचे वाला। म्यूजिक बाय मंटू मनी। अभी बहुत बात इन करे कहानी ए जी कुर्सी पर बैठी करेले मन मानी सुना ना अभी बहुत बात इन करे कहानी कुर्सी पर बैठी करेले मन मानी तो जय राम जखमी के साथ ना सोहाला होई चाय बेचे वाला आर्मी के जिंदगी के साथ खेले वाला हवे चाय बेचे वाला 40 साल के नौकरी के 4 साल करे वाला होई